हर्षई दीर्घई हर्ष दीर्घ रु रु ए आई ओ औ क ख ग घ घ ई ग मत तो घ व च छ छ बघे झ बोल झ झ झ न्य ट ठ ड ढ ण ट ठ ड ध करते ना कोण करते ना प असू नाही ए पाठ पढ़ पाठ पढ़ क मामा बोल पाठ पढ़ ख ब ब भ भ भई भ म ज र ळ ब करतेस बुझनेस कोण करतेस हा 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 ख्य य